वो एक आदमी, चार छोरां के ऊपर एक छोरी जलमी। अब बा छोरी अतो लाड लडायो। पूरो कम करो जाणी होए के। अतो लाड लडायो के अत्ती बोछलडी होगी छोरी के हातां बातां ही कोनी रे। अब प्रेमी सज्जनों, वो बाप बी छोरी की सगाई करबा गियो के भाई अब ब्याव के योग्य होगी कि सगाई करी ने आगले घरां भेज द्यां। पण पचकोसी के मायने छोरी को ठिकाणा में तो रोळो हो के बेजां बोछलडी है, घर बसाबाळा में कोनी है, घर उजाड़बाळा में है। अब पहले का जमाना की बातां ही प्रेमी सज्जनों, जंदाड़े संबंध करता के तो आप सरीके कीजिए ब्याव बैर और प्रीत, के ब्याव भी करता ना छोरा को, तो सात बातां देखर पछ ब्याव करता। अगर छोरी ल्याता ना कोई की, बिने सात बातां देख ल्याता, पण अब जमाना यान का आयगा, एक ही कोन देखे, बस थे तो हां भर ल्यो देबा की। चाहे बा कसी हुवे, बोछलडी हुवे, चाहे बाडी देखती हुवे, हियावणी हुवे, क्योंकि बो जमानो हो। अब छोरी की सगाई करार घरां कोनी पूग्यो बाप, बीऊं पहली पाछा समाचार आयगा जी, म्हाके तो दादो नटगो। क्योंकि छोरी की पैठ जोर की ही, बोछलडी, सगळां ने बेरो घर बसाबाळा में कोनी, घर उजाड़बाळा में ही। बोले, म्हाके तो दादो नटगो। अच्छा, नटाबाळा काम में कांई लोग दादा ने आगे राख्या करे। कोई चीज की हां भरणी हुवे ना तो खुद भर ले, और कोई बात ने नटाणी हुवे, मना करणो हुवे, जणा म्हाके तो दादो नटगो। बापड़ा दादा के दे बुराई वाळो भांडो सिर में। क्योंकि सगळां ने ठा है, साल 1.5 साल की खातर कांई पैठ बंधाणी है दादा की। अब जठे ही सगाई करे, सगळां का समाचार आवे, दादो नटगो, दादो नटगो, दादो नटगो। वो बाप सोच्यो रे तेरा भला हो जाए, छोरी ने तो परणाणी पड़े है, चाहे कोई के रहवे या नहीं रहवे, पण छोरी अगर जलमगी तो बीको कुंवारपणो उतारणो ही पड़सी। अच्छा, छोरो तो अगर कुंवारो रह जाए तो कोई ओगाळ कोनी है, घणा ही बांगड़दास फिरे बार के टाइम तो रह जाए तो रह जाए। अब कांई हुवे, कईयां का कोनी उगे मूंग। अब वो मन में विचार कर्यो कि अठे तो 5-4 कोस में तो आपाळी बाई को संबंध बैठे कोनी, और इको तो कोई 20 कोस परे चालर संबंध करां। अब प्रेमी सज्जनों, वो बाप आपका भतीजा ने सागे लियो है। बोले, बेटा, 20 कोस परे चालर ई बाई को कोई मुंह माथो करणो पड़सी। अब देखो, वो काको और भतीजो एक गांव में पूग्या है। अर गांव के मायने बड़ता ही गट्टा के ऊपर पांच चार जना बैठा बैठा चिलम पीवा हा। अर बे काको और भतीजो जाता ही बोले, जी राम राम सा। बोले, जी राम राम सा, बताओ। बोले, म्हाके छोरी 35 साल की होगी, ई मेळ को थांकाळा गाम में कोई छोरो हुवे तो बताओ। बे पांचू ही आपस रे मुंडा कानी देख्यो जी, टामू सो चल्यो गयो बांके, 35 साल को नाम लेता ही, क्योंकि बी जमाना में 35 साल, ओहो, है दृष्टि हूं देखता, अगर बेटी 35 साल की हो जाती ने, 30-35 साल की, जणा सगळा गांव का भी बाप ने है दृष्टि हूं देखता। क्योंकि बो जमानो बो आपणा बडेरां को, 13 साल और 90 दिन की बेटी हो जाती, जके दिन घर सूं विदा करबा की सोच लेता और 12 महीना के मांय मांय बिने विदा कर देता। क्योंकि काचा हांडा रंग लागे, छोटी सी ने आपके ठीड़े भेज देता, जणा बी घर का कांई रीति रिवाज है, कांई बांका स्वभाव है, बी रंग में रंग मिल जातो। प्रेमी सज्जनों, और आजकल कांई जमाना आयगा ना भैया, पगां पर खड़ी करस्यां। तो बठे कांई दावणो दे तो, बा खड़ी हुसी जी तो बठे ही जाई। पण ना, जमाना आयगा, पगां पर खड़ी करस्यां। अच्छा, इयान की करे पगां पर खड़ी। बी जमाना के मायने ए डिवोर्स और तलाक रे ए कोनी होता। और आज देखो थे 70% थाने यां कागजां की थैं लागेड़ी लाद जाई कोर्टां में। झूठा झूठा नाम सासू का, ससुरां का, जेठां का, के माहौल बणावे है। क्यों? के कुकुपत्री के मायने ब्रैकेट में पांच चार, चांक भात फलाणी तारीख ने, गणेश पूजन अत्ती तारीख ने, पाणी ग्रहण संस्कार अत्ती तारीख ने। अब एक और ब्रैकेट आवलो, देखजो थोड़ा दिनां ने, हेर डाई रसम, क्योंकि बाई के धोळे आयगी मिंडियां अठे। आने काळी करासी, बो भी एक बार तिथां ने राखणो पड़सी। के एक ढाई करास्यां जको बो भी गणेश पूजन हूं पहली करावां के पछ करावां के। ए जमाना आयगा यान का। ए जत्ता भी थे बैठा हो ने, सगळां की मावां 15-15 साल की आयेड़ी आपाळी। कोई सा की जे 35 की आयेड़ी है तो बताओ, म्हाळी 35 की आती ना मैं भजन बोलतो को जड़े। एलकेजी में पढ़तो मैं। तो कहबा को मतलब है कि बो जमानो बो हो, जणाड़े घराणो बाजतो कि ऊभी आई हूं आडी जास्यूं, आ बात बहू किया करती सासू ने। पण आजकल मामला टेढ़ा है कि छोटी मोटी बात भी अगर हो ज्या ना मोट्यार लुगाई के, प्रेम से, मोट्यार लुगाई की कोई लड़ाई में लड़ाई कोनी मानी गई है। शास्त्र के मायने पति और पत्नी की कोई लड़ाई में लड़ाई कोनी हुवे है, और चाहे पड़ोसी की लड़ाई में लड़ाई हो सके, पण बाकी मोट्यार लुगाई की लड़ाई में लड़ाई हुवे कोनी। सुबह कोई बात होगी तो दोपहर 3 बजे चाय के मांय राजी, 3 बजे बात होगी तो शाम का 9 बजे रोटी खाता बी टेम राजी। अत्ती की लड़ाई होती मोट्यार लुगाई की। पण आजकल थोड़ो सो कह दिया ना बाई ने, सीधो फोन खुड़कावे घरां। मनीष तू बस जल्दी आ जा, गाड़ी लेके मैं सेटिस्फाई नहीं हूँ यहाँ। अरे वो मनीष आलो ले कैंपर, जाता ही बायां चढ़ावेलो और छठी का याद दिरा दियो और मेरी बापेड़ और मैं भी गैंग में रहूं, फलाना और ढींगड़ा और कर। अर बी बाई ने ल्यावे है और मामलो तुल चढ़े यान को, प्रेमी सज्जनो, यान का चिट्टा तैयार हुवे कागदां का, बे वॉशिंग मशीन और आलमारियां और सिलाई मशीन और फ्रीज और थाना के मांय पड़्या है। सोफा सीटां में ऊंदरा कोचरा काढ रिया है। अरे बा बाई है जकी कूंचा काटे है पीर में। अरे क्यों घर की धूल करी दोन्यूं मांडे? इसलिए सबसूं मोटा संस्कार है कि बे ठेठ ऊं मिले जणा बेड़ा पार हुवे। अब पांचूं टाबर बैठा जका आपस में बतलाया रे, बोले कि शर्म निकली है, 35 साल की बेटी घर में बैठी, हाल ताणी ब्याव कोनी करियो। तो एक जणो बोल्यो, तो थांको कांई लिया है? आगलो थाने छोरो पूछ्यो है कि ई गाम में ई मेल को छोरो है के? जणा बोल्यो, तो कुण है तो ई मेल को? तो आपणा गाम में तो यार। बोल्यो, है ने, क्यों कोनी? अब बोल्यो, शो करण आलो लुड्डू। बी गाम में एक लुड्डू नाम को छोरो, रेवड़ चरावे, बेटी को बाप बाडो। होली को नायड़ो दिवाली नावे, काली काली पिंडियां को रत्ता ता लंबा जूत तळा मनायड़ा रे। देखे फटकारा तो देखता रह जाए। अब वो गया जी बी शो करण आला घरां, जाता ही वो पेड़ियां में बैठो बैठो चिलम पीवे गेट कने पे, जाता ही बोले, जी राम राम साहब। राम राम साहब, बताओ। बोले, म्हाके छोरी 35 साल की, ई मेल को थांके छोरो बतायो। बोले, हाँ, म्हाळो ही मौसर के सांकड़ो ये तो। पण मने बताओ, थाने बतायो कुण और हम कुण को निकल्यो? बोले, थांकाळा गाम में टाबर बैठ्या पांच चार जणा, बे बतायो। हाँ, बोले, म्हाळा गाम का तो बता सके। तो बोले, बताओ छोरो देखां। बोले, मैं तो दिखातो दिखातो आखतो होगो, अदंत हो जणाड़े दिखाबा लाग्यो, दो दांत, चार दांत, छल्लियां काढ ली, नेस उकास लिया, नेसां के सारे जो कूंटी हुवे ना, जो कूंटी, बा काढ पाछी चाटा लागो। नेसां और डगरो है गाडो। जो कांकड़ में गेड़ो रेवड़ लेर, जो जाता थे ही देख लीज्यो। तो बोले, मने ठा कांई पड़सी थांकाळो लुड्डू वाळो रेवड़ कुण सो है, लुड्डू कुण सो है? बोले, म्हाळो लुड्डू वाळो रेवड़ छानो ही कोनी रे। जका रेवड़ के मायने ललडियां टांगड़ो उठार चाले, कानड़ा फाटेड़ा, पूंछड़ा का बाल कुसेड़ा, जणा समझ जाज्यो के ओ रेवड़ लुड्डू आळो है। अब वो काको और भतीजो गया जी, जको वो लुड्डू कांकड़ के मांय एक बंवलिया की पोडियां कने सिराणो लगाया, एक टंगियो लगाया, टांगड़ो हलावे। अरे ललडियां माथा माथो देर चरे, क्योंकि अति समझाईड़ी ललडियां ने। के ललडी अगर मोठा में के बाजरा में बड़ जाती ना, लुड्डू यां भागर कोनी गेरतो। अब अठीनू तो देखो ललडी को बड़बो यो है मोठा में, बठीन काका को और भतीजा को आबो यो है। अरे लुड्डू उठ चाल्यो है ललडी कनी, एक ही गाणो गातो और धीरे धीरे जातो। लास्ट एंड फाइनल, खाणा है जत्ता टमरा आज ही खा लीजे, थारी जिंदगी में कोनी खाई लिख दे। अब जाय लुड्डू ललटी ने ले माथा पर पांच चार बार तो पटकी नीचे, अरे पछ नीचे पड़ी ने दे गोडियां तळे, अरे कानड़ा के बटका भर लिया अर बारियां घाले खुद ही। बटका भरतो जाए, अरे बारियां घाले, अरे पूंछड़ा का बाल खोसे, ललडी की जे करिए दशा। दशा करी तो लड़ती छुड़ार भागी आर झुंड के मांय माथो देर चरा लागी। बो भतीजो काका के चूंटक्यो भरियो। बोल्यो, काका, के तो आपाली बाई कोई के रेली कोनी। बात की बहुत चल रही है ने। के तो कोई के रेली कोनी, रेली जणा लुड्डू जी जीजाजी के ही रेली, वो तो फेरों हूं पहली जीजो जी कह दियो। अब काको और भतीजो पाछा आया है श्योकरणा जी आला घरां, आता ही बोल्या जी, म्हाके तो छोरो गाढो दाय है, अरे म्हे तो सगाई कर ब्याव की तारीख बतार ही जास्यां। कोई बात कोनी भाई, बता दियो। श्योकरणा के अचंभो रे, तेरा भला हो जाए, आबाली टेम में ही दाय कोनी आयो, और आयो जणा 1 घंटा में दाय आयगो। अब अठीने थाली के मायने चापड़ा रली मली जचा राखी र एक पीढ़ो मेल मेल्यो और अठीने लुड्डू आयो श्याम का रेवड़ लेर। आता ही रेवड़ ने तो रेवाड़ा में बांट दियो और बाप ने पूछे, बोले, ए कुण है? अब बाडो देखतो जको बे काका ने भतीजा ने, ओ कोनी ठा पड़े म्हां कानी देखे है कि बाप कानी देखे है, या केवे कुण सा ने। ना बे के बेटा, ए थारी सगाई करबा आया है। हाँ तो कर दियो, कठे करस्यो? भाई पीढ़ा पर बैठो। अब पीढ़ा पर बैठो तो बैठतो ही पागो तोड़ रल्यो। ना औरों चूंटक्यो भरियो भतीजो काका के, बोले, काका सूण बहुत जोर का व्या है। अरे पागो तोड़ दियो रे, टीको काढ़ जल्दी। अब टीको काढ़्यो जको थाने बताऊं, लाल कलर को टीको कोनी कढ़ीज्यो, कॉफी कलर को, क्योंकि होली को नायड़ो दिवाली ना तो मैल का चाट्या जम रिया, अंगूठा कालो होगो। दे रिप्यो हाथ में और तारीख बता दी। काको और भतीजो तो चल्या गया है। अब लुडुड़ा की बरात की तैयारियां हो री। अब लुडुड़ो मन में विचार करे कि माटी आपणी होबाली टेम में ही सगाई कोनी, अब कियां हुई? लुडुड़ो एक दिन दियो जी फटकारो, जो गांव सूं 5 कोस पहली बी गांव सासराला हूं ठा पटके छोरी को भाई बहुत बोछलड़ी है। लुडुड़ो बोले, ठीक, ए आपां ने कुण दियो लाडी। अब लुडुड़ो बरात लेर पुग्यो है, अर सुसरा ने कहे, बोले, मेरी तीन मांग है। बोले, बताओ कुण कुण सी है? बोले, एक तो चाहे मने नारा गाड़ी, एक चाहे मने खुआड़ो, और एक चाहे मने गंडकड़ी। ए तीन्यूं चीज देबा की हाँ भरो तो ही फेरा ल्यूं, नी फेरा कोनी ल्यूं। बो बोले, जी पावणा, टेम टले फेरा की, ए तीन्यूं आइटम ही आपणे घरां है, थे तो फेरा में बैठो। बोले, माड़ा गांव का जीम लिया? बोले, जीम लिया। बोले, विदा करो। गांव का ने तो विदा कर दिया है। अरे लुडुड़ो फेरा में बैठ्यो जो वो बामण अग्नि प्रज्वलित करी वेदी पर, जो कऊं पर तपे जियां तपे आपको, कणा पग तपावे, कणा हाथ तपावे। नी बामण फेरां के मायने हर 1 मिनट के मायने एक चीज बोलिया करे, पुष्पमाल्यां रक्षासूत्रं समर्पयामि, अहं दक्षिणामि। हर 1 मिनट में 10 को या 20 को नोट चढ़वावे। पण लुडुड़ा फेरा में पूरा फेरा होगा, पण कठे दक्षिणामि को नाम नहीं लियो बामण। बामण ने ठा जे ओ दक्षिणा दे दी तो औरूं लेबा जिसो रेलो कोनी कोई कनूं। इका तो सलटा दे जल्दी सी। अब कह बी बोचलड़ी को और बी लुडुड़ा को हथलेवो जुड़ायो। जुड़ायो जको बा बोचलड़ी तो बोचलड़ी ही पछे। हथलेवो जोड़ता ही काई कहे, माई माई बोला आपकी। कत्ता है कल्ला 3 दिन वैसी कोनी रहूं। हाँ, देख्या है कि बाडो। अठीने लुडुड़ो टेंटीज में लियो के तुम हाल अठे करे मटका थोड़ी आगी चाल तने मैं दस्यूं। बठीने बो टेंटीज में लियो, अठीने बोचलड़ी टेंटीज में ली। फेरा व्या है, अरे बी बोचलड़ी ने विदा करी है। अब लुगायां गीत तो देखो सोण का गाणा ही पड़े, छोरी कच्ची बोचलड़ी वे तो काई वे। बे लुगायां गेल गेल चाले, आगे लुडू र गेला ने बोचलड़ी, लुगायां अठे तो आंगली मेल मेली होठ कंतर। हे लेगो लेगो टोली मूं टाल, लाखीणी बनड़ी ले चालियो, इयां करे। अच्छा, बनड़ी टकाई की कोनी, पण अब सोण का तो गीत तो गाणा ही पड़े। अब बोचलड़ी ने बैठाई है गाड़ी के मायने, खुआड़ो मेल दियो और गंडकड़ी धुरा के बांध दी है। पांखड़ो पकड़ मेल्यो बोचलड़ी रे। काक्यां कानी रे टाटा करे। अठीन लुडुड़ो ओदण के सारो घर सरगर उछळ र बैठ्यो गच देणी का। बैठतो ही रासा खींच र काछा में पग दियो। अरे नारा बढ़ गया। अब वो गाडो खड़खड़ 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 चाल्यो, जणा बा बोचलड़ी माय माय करे। धीरे चला ले माराण ने, इनका नो छाला थी। बिन सुणावे कोनी। अठीने बो लुडुड़ा करेगा, अब कोई बानो मिल जाए, देखो काम जचाऊं। अब आ गाड़ी चाली, जब आ गाड़ी करे चल चो, चल चो ना, लुड्डू ने देखो काई सूझी है। बो लुड्डू कहे, बोले गाड़ी, लुड्डू ने चल चो कोनी सुहावे है। एक बार का कहबा हूं बोली रह जाइए, दोबारा लुड्डू कह कोनी है। अब गाड़ी को काई समझे, गाड़ी चाली और चल चो कर्यो, लुडुड़ो उतर नीचे खोल नाराळो जोत बो तंग, और ओदण ऊपर कर लेखवाड़ो लाग्यो जो गाड़ी का चिकरिया चिकरिया बखेड़ दिया। बा बोछलडी ऊभी जे खेलडी की पोडियम जांटी तळे, और ऊभी ऊभी धूजे, आधी तो बठे ही सुधर गई। रे सांवरा, ओ काई मिनख रे, ओ तो एक ही बार तो कह, ओ तो दोबारा मौको ही कोनी देखो इने, गाड़ी फाड़ गेरी। अब वो खुआड़ो मेल खुआ पर गंडकड़ी वालो जेवड़ो पकड़ लुड्डू चाल्यो, बोछलडी ने बतलावे ही कोनी। चाल्यो जो वा गंडकड़ी चिमकेड़ी ही, गाडो फाड़्यो, ने वा चिमकगी जो पग रोप दिया सामा। लुड्डू बावड़ कहे बोले, ए गंडकड़ी, लुड्डू ने ताणू बेजो चोखो कोनी लागे। एक बार का के मैं सड़ सड़ आ जे, दोबारा लुड्डू के कोनी। अब गंडकड़ी काई समझे, और चाल्यो और बा पग रोप्या र वो तो लाग्यो दार पर जो कापी कापी कर दी। बा बोछलडी सोचो रे सांवरा, ओ काई लपड़ो है। वो तो एक ही बार कहे। अब आगे तो लुड्डू खुआड़ो खुआ पर मेलेड़ो और टीबा ऊपरो की जाय बेरी बग्यो ही। पायचा टांगेड़ो और अठीन बिन बरी पहराईड़ी बोछलडी ने। कचकड़ो तो मांड मेल्यो। कचकड़ा में जाणो के पुराणते आदमी तो जाणे, कचकड़ा में नवेड़ा कोनी जाणे। पहली अड़वा के मायने काई भरूंट ज्यादा होता, तो आदमी तो काई धोती का टांक्या करे पायचा, अरे लुगायां काई घाघरा ने भेळो कर गेलन टांकती ने बोलता कचकड़ो। अब कचकड़ो तो टांक मेल्यो और बा बोचलडी जाय जी टीबा ऊपरो की बी के एडी दबाया गैल। क्योंकि बिन ठा जे थोड़ी गेलन रेगी रो बावड़ कह दियो ने के लुड्डू ने आगा पाछा चोखा कोनी लागे। वो कुआड़ो तैयार ही है। ता प्रेमी सजना, शेर ने सवा शेर मिल जाए। ना बोचलडी जियान के हम हुई ही, बाकी बा है अगर शेर ने सवा शेर मिले।